presented by Namuna Music. Mixed by SP Nifis. नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। मिले जब जइए सखी नैहर के यार से कोरबा में कौशल हई धई के अकबार हे मिले जब जइए सखी नैहर के यार से कोरबा में कौशल हई धर के अकबार हे भर पाजा धारल है कस के कोरबा में भर पाजा धारल है कस के कोरबा में सफीर नैहर के यार चुमल है कोरबा में सखी नैहर के यार चुमल है कोरबा में नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। के तनो माना कैलिए सखी माने न हमर बतिया अरे का करू मिले ले यहाँ गे जानू 10 बजे रतिया के तनो माना कैलिए सखी माने न हमर बतिया अरे का करू मिले ले यहाँ गे जानू 10 बजे रतिया पहले तो देखल कई दाए बाए ओरवा में पहले तो देखो है दाए बाए ओरवा में सफीर नैहर के यार चुमल है ओरवा में सखी नैहर के यार चुमल है ओरवा में नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। चूड़ी तोड़ल कई कंगन रे राते तोड़ल कई नतिया अरे कैला कई बाला जोड़ी अरवा नहीं छोड़ल कई सकिया चूड़ी तोड़ल कई कंगन रे राते तोड़ल कई नतिया अरे कैला कई बाला जोड़ी अरवा नहीं छोड़ल कई सकिया नीरज बिहारी धार कई कस के कोरबा में रवि चंदन धार कई कस के कोरबा में सफीर नैहर के यार चुमल है ठोरबा में सखी नैहर के यार चुमल है ठोरबा में नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।